चल बेटी, देख ले, मंदिर में जाके तो स्वर्ग बरगा काम हो जाए। और माँ, और दर्शन कितने अच्छे हुए हैं। जी लाग जा सै कती। ममता। इसकी नींद देख। ले, प्रसाद ले ले। बुखार चढ़ जाएगा, घाम में आके पड़गी। भीतर ठंड लागै थी। के है यो? रोज की रोज ले है, कदे लाडू, कदे बर्फी, के बात है? हराम के रपिये आवे हैं के? नू ना बोले, बालाजी का प्रसाद है। ओ भगवान, तन्ने मुबारक हो तेरा बालाजी। आई, बालाजी का प्रसाद सै। आए, के बोलण लाग रही सै तू? दई देवता बिना के सै बावली, उन्हें का सहारा चाल रहे सां आपां। आगी समझ में? अर या बात आज तो कह दी, पाछै ना कह दिए। कह दी क्यां तै कोनी, जै इसा ए भगवान हो अर ने, या तो घणी तकड़ी भगतणी है हनुमान की। क्यां तै मर गया वो, क्यां तै विधवा हो रही है या? घणे बड्डे बोल नहीं बोल्या करें, बड्डा गासिया खा लिया करें। आगी समझ में? अर ये तो परमात्मा की देन सै, जितने सांस देगा मालिक, उतने भुगतने पड़ेंगे। अरे। रहण दे, इसा ए मालिक हो अर ने, तो या इतनी उम्र में इसका यो हाल हो रहा। तन्ने ठा ए कि वे दो सेर लगाण जोगे हो जाते। ममता, के बोलण लाग रही है? सही बोलण लाग रही हूँ। पहले ही अपना तो ना सुसरा, ना तेरा जेठ, एक माँ का तो सहारा है, उसके खातर भी गलत बोलण लाग रही। गलत ना बोलती मैं, ठीक है? जो तम ये रोज हांडो हो ना मंदिरां में कि मैं ना आणी जाणी, ठीक है? घरां की में काम कर लिया करो, ठीक है? काम तै डरती लेर मंदिर में बिगी, लेर सत्संग में बिगी। तो सारा काम तो करके गई थी, के रह गया था? रोटी बनानी थी, बना लेंदी। रोटी भी मैं बना ल्यूं, और तन्ने फरी पिंड के टूक तोड़न ने दूं के आड़े, हैं? ना। कमाणिया तेरा धमाणिया कोई है कोनी। ए। म्हारे टुकड़ियां पै पलै। इसके सिर पर ना चढ़े, कोई किसे के टुकड़ियां पर ना पलदा। सबका है ना, अन्न देवता भगवान भेजे सै। और रही बात, आज तन्ने फेर समझाऊं सूं, दई देवता खातर कुछ नहीं कहेगी, आगी समझ में? उन्हें तो पूजे ना पूजे, वा तेरी मर्जी सै। अर ना घणी बड्डी बड्डी ये बात करण लाग रही सै ना कि आज छाया ही तोड़ सै, अर थोड़ी बार में न्यू हो जाएगी कि मन्ने बेरा पटदा। पर वा तो मैं कहूँ हूँ कि मैं कोनी बेरा पटदा, अर काम करके ने मेरे भावें चाहे कड़े हांडी जाया करो सासू बहू, मन्ने कोई मतलब कोनी। रोटी की लड़ाई है, मैं बना दूंगी, तू खा लिए। बनानी तो तन्ने पड़ेगी, और के तेरा बाप ने दो चार नौकर भेज रखे तेरे गेल? ठीक सै माँ, मैं रोटी बना के आऊँ। अरे तै बना ले। नखरा देख ले शहजादी का। ना, वो टूक तू सेक ले तो बिजली पड़ जा रे। क्यों सेक ल्यूं? लोग कमावे है मेरा, ठीक है, दूसरां के टुक्कां पे ना पलती मैं। कड़े तै ल्याई थी वो लोग? कड़े तै ल्याई होगा? फिर जाम्या था तो देश जामे है, ब्याह तो मेरे गेल करवाया होगा। तो ब्याह करे तेरा हो गया के? हो जे क्या तो कोनी। म्हारा कोई सीर साझा कोनी। वैसे कह दे तो सीर साझा कोनी। घणी होठां ना बधावै, अर छाया में पड़ जा, क्यों बीमार होण के काम करे सै? मेरी सेहत मन्ने सोच है, टाइम पे टुकड़ा लग देवै कोनी मन्ने। हे भगवान, बूढ़ी शकल की घणी ए सिर पर बैठ गई। अरे दई देवते, पितर देवते, इन्हें ना मनावां, अमावस, सत्संग, मंदिर, ये क्यां खातर बणे सैं? ये सतबुद्धि सुधारण खातर बणे सैं। सरस्वती माँ आगे हाथ जोड़े, हे माँ सरस्वती, हमने सतबुद्धि ज्ञान दिए, पर या तो बस बेरा ना क्यां की बढ़ रही सै। ये आज फेर खराब होगी। अरे नागेश। अम्मा। बेटा, क्यों दुखी हो रहा सै इस लड्डा में? एक दिन मिस्त्री कै ले जाके सूत्र ढाल ठीक करवा ले इसका। मैं मिस्त्री कै ले जाया करूँ और के इसने खेत में ले जाया करूँ? तो बेटा देखिए, रोज पीसे लागै सैं इस पे, ना नई ले ले। नई का ब्योंत होगा, जितने भी ले लूंगा, इतना इस काम चलाऊंगा, काम पे जाऊं, धरा में होगी खराब या, आधा राह में उल्टाणा पड़या। नूना माँ वो ठेकेदार बाट देखे है। सही कहे बेटा, या तो घणी ए धोखा दे दे सै, पर वाए बात हो जा सै ना, बोले मार रे मार, बिना हथियार के मारे भाई, इब यो झट काम का हो तो टेम पे पहुंच जा अगला के। वो तो ठीक सै माँ, तैं यो के इसमें कट्ठे कर रही है? ये बेटा, ये गोबर के वो सैं गरिंडे से। अच्छा। और इनके है ना, हरम आग बना दूंगी। अच्छा, ये वो अच्छा। तेरे ताऊ और तेरे दादा राजे हैं गली में तो बैठक में बैठे रहे, होक्का पी जा सैं, पी जाएंगे, धर्म होया करे सै। हाँ। और थोड़ा तमाकू खत्म होने हो रहा है उनका, और ले दिए बेटा। तमाकू तो ले दूंगा माँ। और के? आ जा, रोटी राटी खा ले, चल। रोटी तो मन्ने तो अच्छी कोनी लागत, तू चल माँ, हूँ मैं देखूँ। अच्छा, एक बात और करनी थी बेटा तेरे तै। इस तेरी बंदड़ी ने समझा ले बेटा, कितनी बड़बोली सै। अरे दई देवता का अपमान करना के अच्छी बात सै? वो क्यां पर झिड़की जा सै इस बहू ने। एक देख, वा विधवा होगी, परमात्मा की माँ सै, तेरा के भाई ना था अर मेरा के बेटा ना था? ए माँ, मैं के कहूँ, तामे जित्तो नी बोल्या सुथरी है, बढ़िया है, या है, वा है, अरे मन्ने तामे कहो हो। बेटा, सुथरी तो भतेरी सै, जबान तो सुथरी कोन्या। मन्ने के बेरा था अक इसकै इतनी बड़ी जीभ लाग रही सै, या किसे ने भी ना बोलण देगी। कोई आए बिना ढंग तै बोल घर में। चल ठीक सै, काम ना करे, वा भी खटा जाया करे, पर ये उल्टे सीधे जवाब दे सै ना, मेरे तो छाती में कराके लागे। बेटा, इसने समझा ले, माँ मेरे तरीका तै समझाऊंगी, तेरे भी छो उठेगा। माँ देख, मेरा तो के छो उठेगा, मन्ने बेरा जिसी है, फिर मैं के समझाऊंगा? थारी बात सै, मन्ने तो किमे कहंदी नी वा। सांझ सवेरे टिकड़े पै दे है, मैं अपना काम पर लिकड़ जूं, जो है थारा काम। ठीक सै तो, मन्नै करणा पड़ेगा किमे। के थारी के रामायण चालै है? कल माँ भी कहो थी मन्नै। रामायण के होवे थी? सांझ सवेरे छोड़ के ना काम, मंदिर में जा हाँ, मंदिर में जा हाँ। घर में किमे काम धंधा कोनी के? मेरे तो नू कोनी समझ में आंदी, मंदिर ही ना खाण ने दे है, घर खाण ने दे है। पर खाण ने तो हमने इसा के धंधा कर रख्या घर में, मैं तो हम यो बेचते हैं नी, भाई घर चालै है, कमा के तो मैं ल्यांदा हूँगा, ये मंदिर में जावे है, तेरे के तकलीफ है? तकलीफ सै मेरे, डक डक हांडण में के स्वाद आवे है? इसी भक्ति भाव वाली है ने, तो वे फोटू चार घरां भी धर सके है, ठीक है, उनका आगे भी दीवा बाती ला सके, के मंदिर में जाए घणी होवे है। मन्नै तो नू सुण्या है, मंदिर में जा मन की शांति खातर, और वो मन की शांति थारे कदे होंदी कोनी। हद होगी भाई। मन की शांति तो मरे होवेगी, दे दूं सल्फास इन्ने। के सुथरे बोल बोले है, जै ये काम नहीं कोई तेरे गैल करे तो तेरा जी पे के बीतेगी? ये काम करण ने मैंने के कर दिया इसा? घेट में अंगूठा दे दिया उनके? तन्नै कसर तो घाल को राखी, नू करदी करदी तो नुए मार दी तू उनने। हाँ, मैं देऊँ हूँ घेट में अंगूठा सबके, नुए मार दिए उनने। मैं कुछ कोनी कहंदी, मन्नै मेरा काम मिलना चाहिए टाइम पे बस। के हो गया? क्यों रोला मचा रख्या है शाम के टाइम? किमे रोला कोनी भाभी। ये रोले की फसाद की जड़ है ना, सब तै मेन तू ए है। और वो ए कोनी, ले है ठा ल्यावे है रोज की रोज, और थाली लोटा, जाऊं मंदिर में, जाऊं मंदिर में। पागल हो रही है के? मेरे आगे ने जबान काढण की जरूरत कोनी, न्याड़े काढ दूंगी। मेरी बात सुन, ठीक सै, मैं लिकड़ूं, थाम लड़ दो। हाँ, तू लिकड़, तेरी बाट देखां सारे। अपशगुन करे है तन्ने यो, पानी का लोटा फेंक दिया, मंदिर जाना था मन्ने। दूध कोन था उसमें, आगी समझ में? तो दूध कोन था तो फेंक्या भी नहीं करते। ओ भगवान, तू जाणै तेरा काम जाणै, असल में तू आड़े लेणे के आई है? के लेण आई थी? मैं सोचा देवर शाम ने दुकान पे जाया करे, अकेला मंदिर चली जाऊंगी। मैं ब्याही आ रही हूँ उसके, तेरे तै लत्ता ना गेर राख्या उसने, ठीक सै? अकेली चल जाया कर। आई है, देवर छोड़ आओगा मन्ने। सवेरे तो रोज तन्ने देवर छोड़ के आवे है, सवेरे भी तो माँ की आंगली पकड़ के जावे है, ओड़ाणे भी ले जाती हूँ बुढ़ली ने। माँ जा रही है पड़ोसियां के, जद सोचूं थी मैं। माँ कौन सी तेरे तै घाट है, उन्हें भी डक डक हांडण का मतलब। ममता, तू जो करण लाग रही है ने, जमा गलत करण लाग रही है। मैं तो नुए करूंगी, और छोड़ इसने, और भीतर जाके ना सब्जी छोक ले, ठीक सै? नौकर ना लाग रहे आड़े, जो परोंठे पो के देवेंगी, सुणगी? बात सुन मेरी, बहुत दिन हो गए, ठीक है, मन्ने किमे मन्नत मांग राखी है। ओ, तेरी मन्नत ना है ना, तेरे धोरै राख, ना तो मन्ने कुछ चाहिए, ठीक सै? अरे तू क्यां की मन्नत मांगे है? तो कुछ दिन की बात है, एक बार मेरी मन्नत पूरी होगी ना। खसम खातर मन्नत मांगी जाया करे, वो तेरे है कोनी। औलाद खातर मांगी जाया करे, वा तेरे होनी नहीं है। क्यां की मन्नत मांगे है? देख, मेरे कोनी होनी, तेरे तो हो सके है। जिद होने होंगे, अपने आप हो जाएंगी, ठीक सै? इन मन्नतां तै जब बालक होण लागे ना, तो वाए बात सै, रोज है ना, दुनिया ने ट्रक के ट्रक सारे की बालक नू नो दिमाग खराब करण लायक नहीं। रितु। हाँ माँ, आ गए। के बात है? नू उदासी क्यूकर, भूंडा मुंह कर रही, के बात है? माँ, सांझ ने भी मंदिर जाना था और ममता ने ना पूजा की थाली फेंक दी। थाली फेंक दी? उसका तो माँ तन्ने बेरा है ना, वा तो भगवान ने मानने कोनी, तो जो जी में आवे वो ही कर दे है। नू भी कोन सोचे बाद में इसका परिणाम के निकलेगा। बेटी, उसमें तो बुद्धि कोनी, तू तो समझदार सै बेटी। मंदिर में जाण तै चिढ़ सै इसने, तो तू बेटी मंदिर में जाण की टाल कर दे, घर में पूजा पाठ कर लिया करे। देख माँ, तू भी किसी बात करण लाग रही है। जब मैं मंदिर जाण लाग रही हूँ तो किमे ना किमे तो बात होगी ना। तो इसी के बात सै, वा तू मन्ने बता दे। मेरे तै भी लको के रखेगी और किसने बताओगी? तेरे तै के लकोऊंगी माँ, एक तू ही तो है जिस तै मैं अपने दिल की बात कर सकूं, मेरा भी दिल हल्का हो जाए। के बात सै बेटी, बता मन्ने। मन्ने मन्नत मांग राखी है। बेटी, वा मन्नत के मांग राखी सै, बता। नू कह्या करे, किसी ने मन्नत बताओ ना, पूरी कोनी होवे। अच्छा, चल ना बतावे, तेरी या ही मर्जी सै ना, अर तन्ने मंदिर में जाणा सै, तो मेरी बेटी ने मैं ले चाल्या करूँ, मेरे गैल चाल्या करिए दोनों टाइम, फिर देखूंगी वा के करेगी। हाँ माँ, बस मेरी एक बार मन्नत पूरी होगी ना, उसके बाद मन्ने किमे कोन चाहिए। फिर तो जिस तरह कहोगे ना, मैं उस तरह रह लूंगी, नहीं तो छोड़ छाड़ के ना किसी आश्रम में रह लूंगी। नू भी। एक मारूंगी तेरे, के बोलण लाग रही सै? आश्रम में रह लेगी, तेरे बिना मैं क्यूकर जीऊंगी? तन्ने सोची सै कदे? तो के है माँ, ना आदमी, और मेरी किस्मत में तो ना कोई औलाद भी कोन थी। कम से कम एक औलाद होती ना, तो पूरी जिंदगी उसके सहारे बिता लेंदी। बेटी, जो किस्मत में लिख राख्या हो ना, वो हंस हंस के काटणा चाहिए। आगी समझ में? रोणा तै किसे बात का कोई समाधान कोन्या होंदा। तू आंसू पोंछ, अर जो तेरा मंदिर की तमन्ना सै ना, तेरी वा मैं पूरी करूंगी। बस माँ, सवा महीने की मन्नत है, महीना तो निकल गया, 15 दिन रह गए, 15 दिन की बात है बस। कोई बात नहीं, मेरी बेटी ने घी घ्या खत्म हो रहा, वो जोत का, वो ल्या दूंगी। सब किमे है, बस ने सुबेरे शाम मंदिर में जाणा है। बस तो फिर, या तो कोई बड़ी बात कोनी। मैं किते बाहर भीतर जाण की टाल कर दूंगी, मेरी बेटी गेल चली जांगी बस। आगे तो बाहर के काम सारे मैं कर दूंगी बंद, अर मेरी बेटी के साथ, ठीक है? देखियो माँ, जिस दिन मेरी मन्नत पूरी होगी ना, नू लगा लिए, तेरा बेटा ही लौट के आओगा। ठीक सै बेटी, अर देख, आज के बाद तेरी आंख्यां में मन्ने पाणी नहीं दिखणा चाहिए, ना तेरे ते घणी रो लूंगी मैं। ना। बेटा मेरा भी था। माँ तो चाल इब। आज। भगवान की अपनी बाट देखेगा। आ जा। भाई नागेश। राहुल। राम राम। क्या हाल है भाई? ठीक सो के? ठीक ठाक। गाड़ी ले आए? भाई ले ली है पुराणी, अपणा काम धंधा में पड़ी। पुराणी क्यों? कति साफ सुथरी दिखे है गाड़ी तो। नो माले है पुराणी, फिर तो कर रखी संभाल रखूं मैं। हाँ। लागे रहो कपड़ा ले इसके। ठीक सै, मैं नू कहूँ था, वो अपणा सवामणी का प्रोग्राम सै। अच्छा। तो पूरा अपणा घर ना तो करते कोनी, खेत में करांगे प्रोग्राम। हाँ, घरां तो यार जगह भी थोड़ी है। रिश्तेदारी भी घणी। रिश्तेदारी घणी हो जाएगी। हाँ, तो इससे हमारी फिर मखा जितना भी अपणा परिवार सै, इन तो सब तक कह देंगे। अरे अच्छी बात है भाई, सवामणी भी भाग आळा का लाग्या करे। म्हारे तो दूसरी सवामणी लागे रोज। क्यों, क्या हो गया? तन्ने बेरा है भाई, वा घर आळी ना तो मानती है, म्हारे लिए किमे धर्म कर्म करे है, तो वा करण कोनी देंदी। कौन सी, बड़नी भाभी के छोटनी? भाई, और आगे साली बू तो घणा ए धर्म कर्म करे है, और तेरी भाभी कोनी काम की, ना तो वा करदी, अर ना उन्हें बेचारियां ने करण देंदी। तेरी भाभी ने सारा घर की शांति भंग करा के भाई। भाई, बेरा के है, वो क्या है ना, मानना तो सब किमे है, ना तो कुछ भी कोनी। इन चीजां ना हम भी ना मान्या करते। भाई देख, अक धरती में भगवान सै, अक कोनी सै, पर ये वाए बात सै भाई, जब उनका नाम लिया ना, तो सारे काम सुथरे होंदे जाण लाग रहे। मैं भी घरां जाऊं, ताई कितने काम करे है, सारी हाण उसका हाथ में दीवा बाती रहे है। राम राम दादा। राम राम। सारे घर के काम कितने सही हो गए, देखते नौकरी लग गया। नहीं सारे नू कहा करते, यो कड़े नौकरी लागेगा। हाँ, नू कहा करते, नू गट्टे भी डाला। और के, बड़ा नू बोला, यो किसा कॉलेज में जाओ है, हैं, देख ले, सारा के मन मुंह मोड़ दिए होगे तन्ने। मुंह तो देख, घर में अगर सुख शांति होगी नहीं, दीवा बाती आप क्यां तै लावां? दीवा जला है, उसकी लौ ने देख के आदमी के मन में शांति आवे। हाँ, और पूरा घर में शांति रहे। इब नू कहते दीवा लगाण तै के हो रहा, दीवा ला के तो देखो, इब माणस ने तो समझा लो। जब मन में नहीं कराएंगे ना भाई, किमे करते रहो। भाई, इस लुगाई ने के समझाऊं, मुझे लुगाई का तो भाई आगे पैर पाछे सिराण वाली भाई बात। नू है, जब बीतेगी ना, जब उसने बेरा पट जाएगा, वाए बात सै, धरती पे सब किमे है। अरे सारी चीज है, दुनिया क्या है, टिकरी है, कोई विश्वास ये देख लो ना, है अपना हनुमान महाराज जी और श्याम बाबा, कितने पूजे जा हैं। मतलब सबका मुंह पे ये चीज रहे है। अरे कोई चीज थी जिद इनके जिक्रे चाल है, किमे होगा तो जिक्रे चालेंगे, किमे ना होगा तो के जिक्रे चालेंगे भाई। मन्ने बड़े बड़े परिवार उजड़दे देखे हैं, फिर के समझाऊं भाई? फिर नू है, देख, ठीक है, सवामणी के बहाने तू आइए, और जब तेरी भी के बेरा मान ले तो घर आ, उसने जरूर कहिए भाई। मेरे लिए माँ ने भेज दियो। हाँ, ताई ने भेज दिए, तेरे भाभी ने जरूर कहिए भाई, कोई दिक्कत नहीं, उस आला तो फिर नहीं, जंजाल फिर नहीं, ले दिया कोनी है। ठीक है, फिर किसे ना मानती भाभी है? भाई, तू कोशिश कर लिए, ठीक है? ठीक है, ठीक है भाई, हैं? ठीक है। ले मैं पावर कर अरे गाड़ी ले जी तू तो। ठीक है। ठीक है। मौसी, के बात जमा ए कमजोर होगी? बेटा, थन बेरा ए सै, जवान जवान बेटे जिन माया के चले जा सै, उनका जीणा जीणा के रह जा है। रही बात ऊपर तै या कलियारी आ री सै म्हारा ममता, या घर में किसे टाइम भी सुख शांति ना रहण देंदी। सारी हाण कलेश राखे सै बेटा, कलेश में के जी लाग गया करे, कितकी मोटी होऊं थी मैं। मौसी नू है देख, जीणा पड़ेगा और रहणा भी पड़ेगा। कोई बात नहीं, सुधर जाएगी, वा भी म्हारी ए बाण है। बेटा, वा कोन सुधरे। देख, एक तो तेरे लिए बेबे सै, घर में इतनी सुख शांति, इतना बढ़िया उसका स्वभाव सै, जमा सारी हाण राजी राजी बोलणा, मेरे पां दाबणे, सेवा करणी, टेम पर खाणा पीणा बणा के मेरे ती देणा, पाल घर में पूजा पाठ, सारा गंगा की ढाल पवित्र घर राख्या करदी। अर जिस दिन तै इसने पां टेक्या सै ममता ने, बेटा, ना तो या दई देवत्या ने मानदी, ना या बुढ़ा बुढ़िया ने मानना, ना या किसे बड़ा छोटा घर में आ जा उसकी कदर करे। इसी के लुगाई होया करे बेटा, लुगाई तो लक्ष्मी का रूप होया करे। तमने तो संस्कार बढ़िया दे राखी सै, सारे अच्छे काम करे सै। अर वा सब नै अड़क अड़क बोलो, वा तो मन्नै उल्टी बोलै सै, तो बेटा किसकी कदर करेगी, न्यू बता। फिर के करां मौसी, वो समझांदा कोनी के किमे छोटका? किमे कोनी समझावै बेटा, वो तो न्यू कह सै, मेरे तो बस की बात कोनी, तू टोह के आई, फिर मेरी ये बुद्धि खराब होगी बेटा, यो मेरे भाई नै रिश्ता बताया था। हैं? बोल्या इसी सूधी छोरी सै, न्यू काम करेगी अर सिलाई जाणै सै अर कढ़ाई जाणै सै अर घर का काम करेगी। अर मैं उस न्यू जाणे के लिए भाई के किमे गलत करवावैगा, उस भाई की बातां में आगी। अर भाई इसके माथा चावल टेक दिए, अर इब हो री सूं दुखी, ना तो या सुधरे अर ना या सुधरण दे घर क्यां नै। इब वा बेचारी सारी हाण रोई जा सै तेरी बेबे, मेरे पै रोंदी देखी कोनी जा, मेरा जी बळी जा सै, करूं के? मैं तो न्यू कहूं बेटा, कोई दिन तू तेरी बेबे नै थारे घर नै ले जा ना, हैं, कम तै कम सुख चैन की रोटी तो खा लेगी बेचारी। आड़ै तो न्यू हाथ में रोटी अर आंख्यां में आंसू। अर तो मैं के करूं, मेरी चालै ए कोनी। ना करांगे मौसी, उसका तो कर्मां में रोणा लिख दिया भगवान नै, तो के करां? बस यो ही तो सै बेटा, इस परमात्मा के क्याहें का घाटा था। हैं, यो तो कुछ भी कर सकै सै, पर इसनै तो म्हारे घर में सारा ऐसा काम कर दिया। इसा भागवान बेटा था। भाई, तू कद आया? बैठ। अरे माँ, बुलाया भी कोनी मेरे ती, भाई आ रहा है। ए बेटी, मैं कहा पहले मौसी बेटा हम बतला ल्यां सां, तू पाछै बतला लिए। इसा के बतला लिया, मन्नै बता दियो। कुछ नहीं, बस न्यूए घर की है बेटे। मैं तो न्यू कहूँ थी बेटी, अक थोड़े से एक दिन सै ना, तू तेरे भाई के गैल घरां चली जा। किसी बात करे माँ, तन्नै बेरा नहीं, मैं तन्नै छोड़ के किन्नै कोनी जाऊं। ये मेरे सहारे तो किमे दो रोटी खा ले, जिस दिन मैं चली गई ना, 3 दिन खातर भी आऊंगी ना तो बीमार पाओगी, फिर वो भी मन्नै ही करना पड़ेगा। ना, कोई नहीं, न्यू तो रही रे। वा ठीक है, वा अपने में मस्त रहवै है। माँ का ध्यान मन्नै बेरा किस तरह राखना है, सुबेरे उठते ही गर्म पानी चाहिए। तेरा भी मन और सा हो जाएगा, 2-4 दिन घूम ले तू भी। ना भाई, मैं कोनी जाऊं। बेटा, मैं तो उरे ठीक हूँ। या ना जा मन्नै छोड़ के, देख ले, तेरी माँ नै तो पैदा करी थी, हैं, अर 20 साल पाली, अर मेरे धोरै देख ले, या थोड़े से एक दिन में मेरी होगी। फिर न्यू कर ल्या। थोड़े से दिन की बात है, बताओ, इब तो मेरी माँ भी तू, मेरी सहेली भी तू, मेरा बाबू भी तू, मेरा भाई भी तू। है नीतू? हाँ। तेरी माँ नै तन्नै दोनों नै ले चलना, फिर ठीक कोनी? फिर ठीक सै। हैं? इब तो नै सासू बहू किन्नै ही कोनी जा, बस मेरी या मन्नत पूरी हो जाए, 1.25 मणी लगा के, ठीक है, बढ़िया सा बाबा का भंडारा करके, फिर हम तो जावांगे सालासर। भाई, ठीक है, हाँ, कोई बात नहीं। हम ही तो उड़ै धोक मार के आवांगे। और न्यू कहा करै सैं, जड़ै भी देवी देवत्यां नै पूजण लाग जा, चाहे पत्थर नै पूजण लाग जा, या तो बहुत वो भी सुणेगा एक दिन। बिल्कुल, बिल्कुल। और फिर प्लान लंबा है, सालासर तै हरिद्वार भी तो जावांगे। हाँ, बस हम तो भाई भगमा बाणा लेवांगे सासू बहू, अर अपणा भजन कीर्तन करांगे अर स्वर्ग में बास करांगे। ये अपने ही सारे हो गए। चाय पाणी किमे पी है, कोनी पी? मैं चाय लेके आऊं। कोई नहीं, पी लेंगे चाय चू नै। बेटी, कितना घाम पड़ै सै, पाँ बळ गए होंगे तेरे। कोई नहीं माँ, ठंडे पाणी तै धो लूंगी। और देख, 1.25 महीने तो पूरे हो गए। या क्यूकर बैठ गई आड़ै? ममता, के बात है? न्यू क्यूकर बैठ गई तू? क्यूकर के, बेरा नहीं, मेरा तो काचा काचा जी हो रहा है, कदे उल्टी पड़े है, जो मैं पेटू में कसूता दर्द हो रहा है। बासी रोटी खा ली होगी, तेरी आदत भी तो है चाय गेल्या बासी रोटी खाण की। ना, मन्नै अचार गेल्या खाई थी। अचार गेल्या खाई थी? माँ, बेरा नहीं। कितने दिन हो गए? मन्नै 5-6 दिन हो गए अचार गेल्या खांदे, मैं सब्जी खांदी कोनी, माँ, अचार तो ना सेध गया? माँ, इब ना मेरे पैर जळेंगे ना किमे और, इब मैं चप्पल पहन के रहूंगी। ये किम्मे कोनी तन्नै सेध्या, इब तो बस, हे बाबा हनुमान, खूब सुथरी सुण ली तन्नै, बस। मेरै उल्टी लाग रही है, थारी सुथरी सुण ली। एक बात तो है, शर्म तो कोनी थारै सासू बहुआं कै। मेरी सुण, तू कहवै थी ना, इसा के मांग राख्या बाबा तै, देख्या, आज मेरी मनोकामना भी पूरी होगी। अच्छा, मतलब तन्नै यो मांग राख्या था कि मेरै उल्टी लागो, मेरै पेट में दर्द हो, मेरै तकलीफ हो। या लुगाई नै कदे अच्छा कोनी सोच सकै। हमनै मांग राख्या था यो, अर खूब खिलाऊंगी बैठ के नै, अर वो बाबा हनुमान नै प्रसाद दे दिया। बाल हनुमान आओगा अपने। तू माँ बनण आली है। माँ बनण आली है। अच्छा। के, यो के अच्छा? बाबा हनुमान का शुक्रिया अदा करे, अक बाबा तन्नै सुथरी सुणी मेरी जिठाणी की। चल ले। और माँ, इब तो नै बस 1.25 मणी लगाणी है और भंडारा करना है बाबा का। और के? ओ भंडारा, ओ भंडारा मेरा अस्पताल में लाग लिया। देश बना की रकम फूक के आ रही हूँ। ठीक सै, कितनी दवाई ली है, कितने डॉक्टरां के धक्के खाए हैं, जिद जाके पेट पड़्या है, नू कोनी। ममता देख। तेरै हनुमान नै दे दिया, मन्नै ले लिया। इन दिनां में ना इसी बात कोनी करया करै, ठीक मैं तो इसी ए करया करूँ। किसे नै अच्छी लागो और चाहे माड़ी। थोड़ी लगाना है, जिस दिन अपने बच्चा हो जाएगा ना, देखिए छोरा ही होगा। इसती कही किसने है? क्यों धक्के चौधर के फार्म भरया करे या, हैं? बालक मेरा होना, औलाद मेरा होनी, माँ बाप हम बनांगे, हैं? या धक्का है, बस भंडारा लगाई दियो, भंडारा। और आधा देश कोन जमाना मन्ने, सुन गई? आधा आधा कोनी, मैं तो सारा गाम जिमाऊंगी। हाँ, जमा दे, क्यों नहीं? थारे के छाती तले तै रकम लिकड़े है। टेंशन ना ले, सवा मणी मन्ने लगानी है ना, मैं आप पे ही लगा लूंगी, तेरे ते 1 रुपया भी कोन लेऊं। हाँ, मांग के ले आओगे कटोरा लेकर तामे, क्या नहीं लेओगे? हाँ, मैं चाहे किम्मे करां, बस तू है ना बढ़िया खा, बढ़िया जूस पी, सेब, केले, अनार, तेरा जी करे ना वह चीज खा। अरे आराम कर ले जाके, आज से कोई सी काम का हाथ नहीं लगाओगी, मैं करूंगी सारा काम। वो तो मैं ऊं भी खाऊंगी, लोग कमावे है मेरा, मैं के किसी दूसरे के टुकड़ा पर पलूं हूँ। इसने सतबुद्धि और दे दे बाबा हनुमान बस, और किम्मे ना चाहिए। देख्या, इब तन्ने बेरा लाग गया नी मेरी के मनोकामना थी। हाँ देख बेटी। बाल हनुमान सा होगा, गोलू मोलू सा बच्चा हो जाए बस। जिसकी अच्छी सोच होगी ना बेटा, उसकी भगवान जरूर सुणे सै। आज ही तो अच्छी ए देगा, और किमे न किमे फल में या भिक्षा में कुछ भी। माँ देख, आज ही तो पूजा के दिन पूरे हुए हैं ना। मैं कहूँ थी ना, बस सवा महीना मंदिर जाना है, उसके बाद तो अपनी सारी पूरी हो जाएगी इच्छा। और बाबा का तो देख, हाथों हाथ। सही बात है। और बेटी, पूजा पाठ अपना घर में भी कर लिया कर, अपनी तुलसा धोरे बैठ के कर लिया कर। माँ, भगवान ने इतनी बड़ी सुनी है, इब के आपां इतने स्वार्थी हां कि बस इच्छा पूरी होगी तो मंदिर जाना छोड़ देंगे? मैं न्यू कोनी कहंदी बावली, मैं न्यू कहूँ सूं हनुमान का मंदिर मां की, अपने घर ने भी करया कर, बाबा अपने घर ने आ लिया। हाँ, इब ठीक सै। और इब ने मैं एक बार शुक्रिया अदा तो कर आऊं बाबा का। हाँ। एक बार मंदिर जाके धोक मार आऊं। तू ममता का ध्यान राख, उसने किमे रोटी राटी खुआ दे। हाँ, मैं खुआऊंगी उसने। हाँ। मीठे चावल बना के आ दे। मैं इब आई मंदिर जाके। हे बालाजी, मेरी मनोकामना इतनी जल्दी पूरी कर दोगे, मन्ने विश्वास नहीं था, पर हाँ, आज पूरा विश्वास हो गया कि कलयुग में अगर कोई है तो वो बालाजी हनुमान है। आपने ने मेरी देवरानी की कोख भर दी, बहुत खुश हूँ मैं। और ने पूरा यकीन है मन्ने, म्हारे घर में बाल हनुमान के रूप में आप ही जन्म लेओगे। और छठी आले दिन ने आपकी सवा मणी लगाऊंगी, आपका भंडारा करूंगी। बालाजी, उसके बाद ने आपके सालासर धाम आऊंगी। आपने ने मेरे ते जो भी दुख दिए थे, वो आज इतनी बड़ी खुशी दे के ने सब खत्म कर दिए। मैं माँ कोनी बन पाई, पर मेरे ते ताई बना दिया। कह्या करे, ताई है ने बड़ी माँ के समान होया करे। और एक बार बालक होगा ने, अपनी सगी औलाद ते भी ज्यादा प्यार करूंगी। बालाजी, अपनी कृपा ने न्यू ही बनाए रखियो, अपना आशीर्वाद दियो, बालक ने लंबी आयु दियो। जय बालाजी। ममता ते कोई काम कोनी करन देऊं, सारे काम मैं आपे कर लूंगी। और बेरा नी उसने रोटी खाई भी कोनी, खाई होगी, जाके रोटी बना के दूंगी। सही कह्या करे माँ, रात का होएड़ा ने रात ने रोवे। जमा नी न्यू अक सो ज्यूं अर सो जाण द्यूं। सो जा बेटू, सो जा लाडो, मन्ने भी नींद नींद आवे है। आज के सो जेगा जमा नी, इसा भला तो जा है कोनी तू। डरे ना, देख। के सुथरा भाई होया है, मैं भी खिलाऊंगी। ना। डरै ना, मैं नुकसान कोनी पहुंचाऊं। भाई दे दे नै। क्यों, क्यों दे दूं? माँ, माँ, ए माँ, माँ। के हो रहा सै? क्यों बावली हो रही सै तू? माँ, भूत। किसी बावली बात करण लाग रही सै। कड़ा सार तो किम्मे भी कोनी। देख, मैं सूं। माँ, वा आई थी, रितु आई थी, नू बोली, भाई दे दे मन्ने, मन्ना माँ। देख, बावली बावली बात ना करे, मेरी बात सुन। देख, उरै नै देख, तेरे बहम हो रहा है। ना। उसको नहीं देख, क्यूकर पसीना आ गया। थी वा। हाँ। या देख, या खड़ी। देखी, या खड़ी। किम्मे कोनी। देख, मेरी बात सुन, या दिमाग में भसड़ ना बनावे, बीमार हो जाएगी। और रही बात, जै न्यू कहंदी हो ना, तो उड़ै बैठक में खाट घाल दे, तेरी उड़ै खाट घाल दूं मैं, उड़ै सो जाया कर। वा नू कह है, मेरा बेटा है, मन्ने दे। माँ, माँ, तू नू कर, तू किसे बाबा नै बुला ले, अर मन्ने नू लागै है, उसकी मुक्ति कोनी होई, जै वा मेरे, अर जै मेरे बेटा का नुकसान पहुंचा दिया, माँ, मरया किसे का मीत ना होता, अर मन्ने बेरा है, वा करेगी किमे ना किमे दिक्कत। मरया पाछे माटी माटी मिल जा सै, हवा में हवा मिल जा सै, कुछ ना होंदा, एक मुट्ठी राख हो जा सै, वा भी आंधी का रेला में उड़ जाया करे सै। अर तू एक बात बता, तो हनुमान बाबा नै, देवी देवत्यां नै, पितर देवत्यां नै, क्यां नै कोनी मानदी, तो तू भूत नै भोत मानै सै। ना, भूत होवे है। अर वा खड़ी थी इब, तन्ने बेरा, उसकै आड़ै भी चोट लाग रही, आड़ै भी चोट लाग, अर वो ए सूट पहर रही थी वा, उस दिन मंदिर में पहर के गई थी। किमे कोनी, छोड़ तू खेल ले, खिचड़ी बना के ल्याई सूं घी गेर की। मेरा कोनी जी करदा। किमे खा ले तू, खाओगी जिब्बे तो यो छोरा का दूध पीवेगा। मैं इब्बे ना खाऊं, मैं थोड़ी देर में खाऊं। देख बेटी, ये बहम तो पालै मत ना, अर म्हारा भी दिमाग में भसड़ ना करे, मैं को बाबियां नै ल्याऊं ना, अर को आड़ै खामखाई के ड्रामे करवाऊं ना, स्याणे घर खाणी, अड़ै बहम हो जाएगा। आती मन्नै कोनी दिखी वा। तू नू कह स्याणे घर खाणी, अर जै वा डाकण मेरे छोरे नै खागी फेर? इसी बुरी होंदी वा, वा मन्नत ए कोनी मांग क्या वर। हाँ, तन्नै कोनी बेरा, मरेड़ी तो चाहे सागी माँ हो, वा भी पाछै हवा बण जे है। तन्नै तो बातें बहुत आवें सै, तू या खिचड़ी खा ले, दूध घाल के ल्या दूं। चाह घाल दे थोड़ी बार में खाऊंगी। अरे किमे कोनी, इसनै प्या के दूध अर सुआ दे थोड़ी बार। माए। हाँ बेटा। क्या कर रही? ये बेटा, के करूँ थी? यो गोभी का फूल काट के ना अर साग छोंक दूँ, उस खातर तो मन्नै बना दी थी खिचड़ी। किमे खाया के तन्नै? बेटा, खाया के, उसके तो चलत्तरा का एक ओड़ कोन्या ना, हलवा बना दूं तो मन्नै मीठा कोनी भावै, अर जै रोटी चूर दूं तो मन्नै चूरमा कोनी भावै, खिचड़ी में घी गेर दूं तो मन्नै खिचड़ी कोनी भावै। भाई, ये जापा आली तो ये खाया करें। चलत्तरकारी तो है नहीं माँ, तन्नै बेरा कोनी उसका। अर एक और सुन ले उसके फंडे। घर में अपणा क्यां का भी आती कीड़ी का खुड़का कोनी, हैं? अर बैठ की ना, मन्नै रितु दिखी थी, आड़ै आई थी, उड़ै आई थी, माँ रितु आवै सै, माँ रितु देखी मन्नै। बेटा, इसनै तो दुनिया तै घणे चलत्तर आवैं सै। जो मर गया वो बावड़ के उल्टा आया कभी, हैं? बता, क्यां के बहम पाल रही सै? इसनै समझा दे भाई किमे थोड़ी बहुत तो तू भी कस कस है। समझाणा तो ठीक सै माँ, माँ ले न्यू करां, छठी पे तो कोन्या पे सवामणी अपणै वो पाणी भरा करे नी। जिस सवामणी अर भंडारा में सारा लगवा दूंगा, मालिक सब मेहर करेगा। अर चलत्तर तो के करे है, मन्नै तो लागे है किमे तो हो रहा उसके। अर फिर वा विश्वास कोनी करदी नी। हाँ, बहम तो रोला इस चीज का, विश्वास। देख बेटा, देवी देवता नै मानना ना, तो घर में भूत प्रेत का तो कोई मतलब ए कोनी, अपणा तो हूँ भी कोन्या। वा कितनी पूजा पाठ करया करदी, हैं? बाबा हनुमान की भगत थी, अर वो तो संकट मोचन सै, बावला संकट नै तुरंत काटै। अर एक बात और बताऊं बेटा, देख सवामणी लगावांगे ना, तो मैं सै ना, मेरी इच्छा सै या, मैं सारा गाम का प्रसाद बनवाऊंगी बेटा। वा तो देख माँ, सारा गाम तो वैसे ही बुलावांगे। हाँ। और प्रसाद सारा गाम में बटेगा। हाँ, और फिर देख, सारा काम निपट की, और आपां सालासर चालांगे एक बार। हाँ, फिर जरूर चालांगे सालासर बालाजी के दर्शन। मैं तो देख, मैं जरूर जाऊंगा, उसका न्यू बेरा कोनी, वा जाओ ही कोन जाओ, फिर भी बाबा नी सब मेहर करेगा, खोलेगा उसकी भी आँख खोलेगा। बेटा, यो तो बड़े बड़े नै बुद्धि दे दे, दुष्ट आदमी की आँख खोलणी है, यो ही तो सै। हैं? और देख, गोभी की सब्जी बना दी बेटा, फटाफट। हाँ, मेरे खातर बना दे, उस खातर किमे और के चिकना चाकना के बना कर, मन्नै तो देख थोड़ी तेज मिर्च का बनाइए, कदे उस आली मन्नै दे दे। हैं? गूंद दे दूंगी, उसनै तो बड़ो बड़ा ठीक सै, मैं आराम करूँ थोड़ी देर, हैं? कर ले। मैं तेरी, चाय नहीं ले चलेगा मेरे गेल्या, चाल। माँ, माए। ममता, चिल्लावे ना। थोड़ी आजा माँ। तू न्यू कह, हाँ माँ। तू न्यू कह थी ना? यो भाई न्यू को तू न्यू कह थी ना, रितु कोनी। यो हवा में कुकर था फिर? कुछ तो है। अर मैं ठीक कहूँ, या देख ले, इब भी आड़े खड़ी है काल खाती। अर तम मेरी मान ल्यो, या नाश करेगी, या खत्म करेगी छोरे ने। आज तो विश्वास हो गया। यो मेरा सै। कुछ ना कुछ बात तो सही। मेरा सै यो। तेरा कोनी, यो मेरा है। तेरा कित हो गया? माँ, तू भाई ने भीतर ले जा। यो मेरा सै, यो मेरा सै, यो मेरा सै। के हो रहा तेरा? तेरी भाभी है, अर न्यू कह, ये छोरा मेरा है और मैं लेके जाऊंगी। कोनी मान्या करदी तू, कोनी मान्या करदी नी? पर कदे दीवा ने बाती याद आएगी नी, सारी चीज याद। इब के करूं? इब तो मालिक ही करेगा, तो किमें करेगा। माँ, भाई ठीक सै के? हाँ बेटा, भाई तो ठीक सै, पर एक बात बता, तू कित गई थी इसने एकला छोड़ के? माँ, मैं तो बाथरूम में गई थी, मैंने सोची थम रसोई में हो, ये भी आड़े लेट रहे, मैंने आड़े लिटा दिया। तो मन्ने तो मुंह बाल जा रे, 1.5-2 महीना तक बालक ने बारणे एकला नहीं सुआया करे सै। अर असली माँ होगी ना, वा बालक का करवट फेर के नहीं सोया करे कदी। तन्ने तो क्याहें का भी लक्षण कोनी। ये पाछे सूना ना छोड़ दिए, मेरी गोदी में दे के जाइए, पेशाब पानी करण जा तो। अच्छा। ठीक सै। मैं भी था भीतरला पासे, मन्ने कह देंदी। मन्ने ना के बेरा था न्यू हो जेगा। बस। सोवे है। फेर आगी तू, तू के चाहवे चुड़ैल है? चुड़ैल? हाँ, मरे पाछे तेरे ते क्यों उम्मीद करूं? तेरे खातर तो मैं पहला भी चुड़ैल ही तो थी, और ये बनगी। और के चाहूं मैं? मैं चाहूं बच्चा। क्यों देऊं बच्चा? मेरा जम्या मन्ने, दर्द सह्या मन्ने, तन्ने क्यूकर दे दूं, हैं? तन्ने मनोकामना मन्ने मांगी थी, बालाजी ने मेरी सुनी थी, और वो बच्चा भी मेरा है। तो तेरा हो, ठीक सै, खसम आपका खागी, बालक मेरा खाण ने हो रही है डाकण घोड़ियां की। डाकण तो कह दिया, इब दिखाऊंगी तन्ने मैं चुड़ैल के होया करे। चुड़ैल, ये बेरा पटेगा चुड़ैल किसने कह्या करे। बाण बाण के राखी थी, रही कोनी। इस सीळी बाळ में क्यों आके बैठ गई तू? माँ। किमे लत्ता ओढ़ ले मोटा, आंख्यां में बाळ लाग जाएगी, चापैगी देही सै। किसकी? मेरी सै, मन्ने जाम्या छोरा। मेरा तो जिस दिन तेरा बेटा मरया था, मेरा तो उसे दिन सब कुछ खत्म हो गया था। माँ। मेरी तो रो रो के उसे दिन आंख फूट ली थी। मेरा बेटा मरया था, तै किसी बात करण रही हो, बेटा तेरा खसम है। माँ, यो देवर है मेरा, तू किसी बावली बात करे सै? के हो गया माँ इसका? इस फंड की कसर और रह रही थी घर में। क्यों फंड करा तू? सुना? तेरी रितु सूं मैं। रितु? हाँ। ए, मान जे भागवान, मान जे। किसी बात करण के काम पड़ा है मानण का? तन्ने शर्म कोनी आंती? भाभी हूँ तेरी, हैं? माँ। तू ममता सै, अर यो नागेश्वर सै। माँ, तेरा पोता बड़ी मन्नतां तै मांग्या था मन्ने। तेरी आंख्यां आगे नंगे पां मंदिर में जाया करती कि मेरे देवर के बालक हो जा, मेरी दुरानी की झोली भरी रह जा। और आज वा मन्ने 2 मिनट खिलाण भी ना देती। मन्ने 2 मिनट के गोदी में ठा लिया, मन्ने डाकण, चुड़ैल, बेरा नी वा के के कहवे है। आ गया यकीन? सुना माँ, या तो आ गया यकीन। रितु सूं मैं। रितु बेटी, तू? और बच्चा मेरा सै, लेके जाऊंगी, कोई कोनी रोक सके। माँ, या तो सच्चे मेरी भाभी है, रितु। रितु बेटी, तेरा इस घर में इतना ही मन था, तो भगवान ने बुलाई क्यों? खड़े न थी म्हारे बीच में। कोई बात कोनी, उस दिन मेरा काल था, पर मैंने इस घर खातर अपने प्राण भी त्याग दिए। के तपस्या कोनी करी मन्ने, पर आखिरी में, आखिरी में बुराई, बुराई मेरा माथा मंडी। पर ईब नहीं भाई, ईब तो बेटा तो लेकर जाऊंगी। ना बेटी, देख, आड़ै भी तेरा ऐसे। भाभी, मैं तो कोनी छेड़्या कदे, मेरे बालकां ने क्यों छेड़े तू? देवरे, बालक होण की कोई आस ना थी। सवा महीने ताई नंगे पैर हांडी थी मंदिरां में, जे तेरी बहू का जाकर झोली में फूल खिला था। तो क्या हो गया बेटी? एक सवा मणी लगाण की कही, तो भी उसका दिक्कत होगी। ना बेटी, हम सवा मणी लगावांगे, सारे काम करांगे। हाँ। हम सालासर ती जावांगे। सवामणी अर भंडारे सारे बोल राखे हैं हमने तो, अर सालासर भी जावांगे हम तो, बाबा जी तै भी मिल के आवांगे। ना, ईब किते नहीं जाणा। टेम था जिब तो मानी कोनी, अर जै ईब कोई गया बाबा के, तो कुणबा घाणी कर दूंगी। ध्यान राखिए, फेर आऊंगी। ना बेटी, तेरे थान स्थान पर जा तू, अर सीळी ठंडी रह, उड़े रहिए, आड़ै ना आइए। बेटा, के बन गई माया? हैं, भगवान ने एक खुशी दी, तो उससे बड़ी गमी दे दी। मैं समझ में ना आंदी बेटा, किसे तै बूझ बाझ के ना घर का इलाज करवा। ममता है, खड़ी हो बेटी, उठ, कर हिम्मत। के था माँ? के बात, इब सै किमे आराम? ओ माँ, आराम के है, सारा गात दुखै है, घेटी तो इसी हो री जणू तो लठा के लपेट राखी। बेटी, कहवां तो थी तन्नै, अक धरती पर सब किमे सै। माँ, गलती तो मेरी ए है, टाइम पे तो किमे मान्या कोनी। सही कह्या करै, ठोकर लागे इंसान संभलै। मैं तो इब न्यू हो रही है। माँ, सालासर भी जावांगे, सवा मणी भी लगावांगे, सारे काम करने पड़ेंगे माँ। बेटी, देख, बाबा का नाम तो मेरे याद आएगी, पर लख बांध राखी है मैं तेरे खातिर। देख, बाबा हनुमान की थोड़ी सी भभूति ले आई सूं। भभूति? हाँ बेटी, बाबा के तै ले आई सूं। के बात? तेरे जिंदगी प्यारी कोनी लागदी? हैं? अरे! प्यारी कोनी लागदी? हैं? बूढ़ड़ी, जै मेरी इस घर तै काढण की कोशिश करी, तो देख लिए। ना बेटी। दोनों माँ बेटियां ने जान तै खो दूंगी। कोनी काढूं, कोनी काढूं। माँ, माँ, बालाजी के ले जाना। हाँ। बालाजी ठीक है। मन्ने लेके जाओगे तुम बालाजी का? चलो, चलो, कित चलोगे? चलो, चलो, कित चलोगे? चलो। हे बाबा हनुमान। चलो। काट म्हारा संकट क्यूकर। तेरी सवा मणी लगावांगे और इसने भी लेके चालांगे बाबा। छुटवा म्हारा इस संकट से पैंडा। के हो गया? जड़ै मैं सूं, ओड़ै बालाजी कूकर आ जे। आड़ै रितु सै, बालाजी कोनी। ठीक करेंगे बालाजी। हाँ। हे बाबा। ठीक करण का टेम था जिब तो माने कोनी। इब क्यां तै मानो, इब क्यां तै मानो, क्यां तै मानो इब? शांत हो जा तू। शांत हो जा। मैं शांत थी जमा। मेरे ती मेरा बेटा भी कोनी खिलाड़ दिया। अरे इब न्यू कहे शांत हो जू। तने मेरे हाथां में तै खोसिया था ने। क्यां तै? मैं के कहूँ थी उसने? बेटा था मेरा वो, पर सुहाया कोनी ने। ईब देख, ईब दिखाऊंगी थमने दिन में तारे। हे बालाजी महाराज, मन्नै अर मेरी बहू नै जै तेरी सच्चे मन तै पूजा पाठ करी सै ना, तो मेरी बहू का संकट काट दे। बहुत दुख पा लिया हमें। वो छोटा सा जवाक माँ के लाड प्यार नै तरसण लाग रहा है। तन्नै दिया सै, तो कम तै कम अपनी माँ की गोद में तो खेल लेण दे। बाबा, म्हारा क्यूकर इस बात तै पैंडा छुटवा दे। बस, हार मान ली हमने। हे बाबा, तन्नै मानां जरूर गे अर तेरे दरबार पै भी आवांगे, पर जै म्हारा यो नाल बात तै पैंडा छुट्या ना, तो हम तेरे मंदिर में, तेरे सालासर में टक्कर मार मार के मर जावांगे। कौण कहवै तमने तम सालासर जाओ? के धरया उड़ै? क्यूकर तड़फण लाग रही है इसके गैल अब। माँ, माँ देख, इसका फर्क होण लग गया। देख माँ, इसका फर्क होण लग गया। क्या हो गया माँ? सुना के? हाँ। ठीक है तू? ममता। ठीक सूं मैं तो, क्या हो गया? बेटी। माँ, बालाजी ने सुन ली। क्या करें? देख माँ, तेरे को सब कुछ है। सही कहा। मेरा क्या हो रहा था तेरे गैल? और किमें महसूस तो नहीं? खूब हो रहा, सारा गाम टूट्या पड़्या। माँ, देख, भाई की सवा मणी की तैयारी करो, अर आपां सवा मणी दूर सालासर चाल के लगा के आवां। हाँ बेटी, सही कह तू। भगवान का घर देर है, देर कोनी। भगवान ने खोल दिया आँख। ठीक हो, समझ तो धरती पे चीज सारी, पर मेरे पर घणखरी बुद्धि भ्रष्ट होवे है, जिनके दिमाग में ना आवे, ठोकर खाए इंसान संभले। और जब मेरे गेल भी या ना बने, तो मैं तो आपके गुमान में चूर हूँ, मेरे के कदे समझ में आवे? हैं? सही कहे बेटी। माँ, भाई झोली में सुत्या है, संभाल ले। हाँ बेटी। चल। रोंदा होगा, भूख लाग गई होगी।